हम गाते न्याज जी 8 के चल जे काट के साले लोग तोरी गाता जा जे 30 के चल जे छीट के साले लोग। इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें हमारी न्यू वीडियो सबसे पहले देखने के लिए। यारे आ जइहो 8 के चहल जइहो काट के यारे झर तटे गेहूं सैया चहल जइहो काट के। ए साला 9 बजे जानवा कहां बाड़ सरे साला पूरा खाली खेत लौकता साल लोग आवे दो 50 रुपया देते नहीं मैं बैठ के देखो तनी लेट हो गइल खेतवा ला भगाई तो ना जी का भगा दी 200 रुपया जोड़ाई मानी सो। चल देखो ले खेते में देखो ले चल आगल बड़ा का हो ना हम निकला हमर शरीर गइल बा तो चलो काटे चलो पहिलका बात सुन लो सो हां तो गइल बार से लेकिन 50 रुपया मिली 50 गो हां 200 पतो भइल बा किनारे। हां 200 दी 200 घररिया जाना 6 बजे वाला से 4 बजे छुट्टी मिलेला हमनी ये 9 बजे आवला से जाके पूछ लिए केहू से आ 1 बजे चल जाला सो तो घरे जा जान। रे ढेर बोलता साला के मारो के भाग चले के हां मार के भाग चले घरे जाके कहता 200 रुपया एकदम चलो गेहूं काटे खेत में लियान के कहता 50 गो रुपया हमनी के भूलिया त करके मारे के बाहर के भाग मारे चले लई आजू हां आई गेहूं ना कटोइबो ना हम ना कटवान 50 रुपया में काटे के बाद काटे जाना तो जा घरे ए कुछो काज बढ़ा दो एको चवानी ना बढ़ी लड़नी 4 गो गेहूं लेके आवा तार जा 9 बजे छुट्टी मांगा तार जा 1 बजे के ए मर्द त मने ई बताओ 50 रुपया में गेहूं कटाई हो जा घरे दोसर जाना जोड़ लेम ओ दूसर जाना जोड़बा मने हमनी से ना कटोइबो ना ए मर्द हमनी साफ काट देउनी सो रह दो देखनी हो दूसरा केहू काटत रह जा खुट गया हाथ ना छोड़ देले रह जा। अरे मर्द पूरा सेर दिया ई नीचे से साफ कटवा से लो दियाई ना 50 गो रुपया दम ओसे एगो बेसी ना ओ त ना कटोइबो ना हम ना कटवान जा घरे ए मोर त 50 गोरी बढ़ा दो गोटे 100 क दो ओ कटवाइए ले तनी लगदे बढ़िया जाना मिलल बा 100 रुपया में पोटी आ गेल बड़ा सो चलो तनी कटवाइए ले तनी। अच्छा ठीक बा 100 रुपया दम चलो जा काटे चलो जान चलो आवा आवा ठीक बा कहां से कटाई हो चल जा बिचुआ में चलो ठीक बा सुनो सर ओह नो तनी के चलो कतरिया से काटे के बा अब का भइलो हम जहां कहते हैं तहां तनी चल जाता अरिया से काटे सन तो तुमनु कहता रे बीचवा में चल जासो ठीक बा अरिया से काटे चलो सन अरिया चलो ठीक काटे चल लगी तनी ये गाना गाओ जाओ मन तन मना जाओ अच्छा ठीक बा अरे आ जइहो अरे आगे का मार दे ठीक बा सुन हई अरे आ जइहो छीट के चल जइहो छीट के अरे आ जइहो छीट के चल जइहो छीट के साले हम गाते न्याज जी 8 के चल जे काट के साले नहीं तनी गाता जे आज ये 30 के चल जे छीट के साले रे हमरा चलो के तते मुआ देली साले तोर गहू ना अरे बड़ा कस्टमर वाला चल जवान जय किसान अरे आज यार के चल जे काट ओकरा के त मार के मुआ देनी से भाई अब बताओ घर जइले तो केस करे हां अब बताओ अब केंग होई के होई देखल जाई हां चल देखो लाई 50 रुपया में गेहूं कटला है साला मार के मरलहु बा केनो फुटल नइखे नु हां खाली छिलाइल भे दे हां चल घरे देखो लाई जोन होई चल के चल चल जा तो ओकरा से कम बानी से चल दी हां चल लो माफी मांग ले ओके चल के आखिर में तो हमनी यार हमनी से तो गेहूं कटाला ना हां आ झूठे के आयरन से ढरामा करे तो ओकरा के मार के बेहोशो क देनी सो कि जे मरल कीजियल का चोके माफी मांग ले का चल के चोके चल के जा मर गइल का रे लागत जिंदा बा मर गइल बा जिंदा बा भाई माफ कर दो माफ कर दिया बियान सब आके सदर तार गेहूं कट जाई सब कट जाई ठीक बा चल तन से भाई माफ कर दिया बियान सब तार गेहूं आके काट दिया जय जवान जय किसान।